चार्जशीट हो गेलो तेजस्वी के, कार लो भाजपा वाला जेल चल जाएंगे। नहीं जेथिन, देखते रहो तो थोड़ा काल बिचका वो एकदम निकल जेथिन। जेल नहीं जा दो तेजस्वी? नहीं, जेल तो एकदम नहीं जाएंगे, और जाएंगे तो पहले बना लेंगे तो जाएंगे। किसको बना लेंगे? वो अपना पत्नी के। नमा याद है लो? अरे नामे तो नहीं बने। की है नाम? नामा नहीं याद। लालू जी के बेटा की नाम है? नहीं तू सब बोलो, इनका बोलो तो भुलान जाही वो। लालू जी के लड़का की नाम है? तेजस्वी यादव की के को हो गलो। उनकर मलकिनी के कुले समझ रहे बैकबटवा एकदम बुढ़वा के है, सब अब होशियार हो गए। लालूए जी सिखेलखी कुल के फॉरवर्ड बनेलखी, कुल हले बैकवर्ड एकदम हुजूरू में, और बैकवर्ड के राज आइले है। और बैकवर्टवन नहीं समझते तो जैते भीतर। बैकवर्टवन तो कुल है बुढ़वा होशियार है कहो। बुढ़वा लालू जी बुढ़वा के नजर आ रहे हैं आपको? बैकवटवा जैसे लालू जी बैकवटवे ना हकी तो वो तो ऊपर में ओकरा तो बढ़ल कोई अखने अमीन नेते नहीं है। नीतीश तो है जब भीतर घुन्ना, पेट में बात रखते हैं, भीतर घुन्ना है। जमाना खत्म हो गया है। कौन जमाना? लालू जी वाला नहीं तो? कांग्रेस वाला तब लोग राज हल है। तो कांग्रेस तो लालू जी के साथ हो नहीं? हाँ कभी नहीं हो सको नहीं, हम नहीं। अरे लालू जी करल खुनल राहुल गांधी नहीं, नहीं हम मानवे नहीं करबो। मोदी जी के बारे में की सोचो? खैर मोदी जी तो कुछ ठीक है आदमी। कौशल यादव के लोगों को भटवा नहीं पड़ता। हाँ तो राजवल्लभ जी जेलवे में खून तो के लड़का? हाँ ओकर जगह पर कोई अती नहीं। के तो कोई आवे वाला अबे करती, कोई अबे करते तो अपन लेकिन ओकर विरोध मैंने ओकरा नहीं चाहते हो। कौशल यादव नहीं चलतो नहीं, लक्षण लोग लक्षण नहीं है। उनकर मलकिनी खड़ा हो जते तो मलकिनिया होले चाहे वो रहे, दोनों ते के है। की नाम होलो चचा? केदार चौरसिया। गामा कौन सा है? छतरबार। चौरसिया जी हैं जी। आप टीकू के रख ले पंडित जी नियन। हम वैष्णव ही है। ओ मांस मछली नहीं खाते? नहीं कुछ नहीं। कहियो ना? नहीं। तो अभी चुनाव आ रहा है। हाँ तो चुनाव हो रहा है तो समझ बुझ लेबे ने। हम अपन पटिया छोड़ के दोसर के देबै। तोहर के अको पटिया? लल्लू यादव। उनकर बेटवा कुल कह रहा है जेल भेजबे, जेल कहाल जेतै, माने वो अपने अकल बुद्धि नहीं ओकरा है, अयते ओने से वो अपने ओने से जमानत करवा लेते। चार्जशीट हो गलो तेजस्वी के, कार लो भाजपा वाला जेल चल जाएंगे। नहीं जेथिन, नहीं जेथिन, निकल जेथिन। देखते रहो तो थोड़ा काल बिचका वो एकदम निकल जेथिन। कार वाले इस्तीफा देवे पड़ते? नहीं इस्तीफा काल देथी, देथी दोसर के बना। केकरा बने थी? सिखले ना खी बाबूजी वाला कामा मलकिनिया के। जखने राबड़ी जबी के बनेलखिन मने मिनट में कि नहीं। अबरी के बनथिन? अबरी फेन वो अपन पत्नी के बना देतखिन। किनका नामा जानो हो? नहीं नामा नहीं जानो उनकर, हम नामा नहीं जानो। केकर नामा नहीं जानो? वो है माने लालू यादव के पुतहिया। लालू यादव के पुतहिया के नामा नहीं जानो? नहीं नहीं। राजश्री यादव। हाँ तब वो है बनेंगे। क्या बनेंगे? उनकर पदविया पर आ तो तू मान ले लोग तेजस्वी जेल चल जेथिन जी? नहीं तो जेलवा जेबे न करथिन तो। हाँ जेथिन नहीं, जो जाए के बड़ियो आ जेते जमानत करवावे के तो वो अपन कामा बना के नहीं जीतखिन। कुले समझ रहे बैकबटवा एकदम बुढ़वा के है, सब अब होशियार हो गए। के होशियार हो गए? सब पूरा जनता। तो बैकवर्ड हको जी? हाँ जी ये तो बैकवर्ड है। हुजूरी करे वाला तो काम खत्म हो गए। जाओ लल्लुए जी केलखी कामा। कुछ केलखिन लालू जी? लल्लुए जी सिखेलखी कुल के फॉरवर्ड बनेलखी, कुल हले बैकवर्ड एकदम हुजूरू में। कुछ केलखिन लालू जी? सब अपन बोल बाजा माने कि सगरो माने कि थाना पुलिस सगरो एकदम माने कि छुटा माने कि जहाँ ऑफिस जाए माने ब्लॉक जाए। पहले क्यों होले? पहले हले ओकरे राज, ओकरा सामने कोई कुछ नहीं बोलो। हाँ। ओकरा सामने कोई कुछ नहीं हले। हजूर गोर लगियो बैठा लियो गोर लगियो। केकरा गोर लगो? वो जमाना खत्म हो गया है। कौन जमाना? लालू जी वाला? नहीं तो? कांग्रेस वाला तब लोग राज हले। तो कांग्रेस तो लालू जी के साथ हो? नहीं हाँ कभी नहीं हो सको। नहीं है जी? नहीं कांग्रेस लालू जी के साथ है। ये दोनों में संबंध नहीं होतो। हो गेलै तो। नहीं हम नहीं। अरे लालू जी करल खुनल राहुल गांधी नहीं नहीं हम मानबे नहीं करबो। होबे तोहरा माने से की होते? पूरा इतना आदमी आप बताइए भैया, राहुल गांधी लालू जी एक साथ है कि नहीं? अभी साथ है। हम समझ में अलो तो हम ही माने साथ में हखिन, लेकिन माने कि काम नहीं होते, वो अपन माने कि आगे बढ़ा लेते हो। के बढ़ा? वो है कांग्रेसवा के। तो लालू यादव के इतना फैन का है, काहे लालू जी करते रहो तुम? काहे हमरा वो हम उनकर समय से माने आगे बढ़लिए है, बोल बाल जितना माने कोर्ट कचहरी जितना फ्री माने कि जाना आना माने कि समझ लिए तबे न उनका भज रही। तो पूरा भाजपा वाला बोल रहा बोल अति पिछड़ा वोट मेरा है। हाँ बोलला की होती। मोदियो जी करल खुद सब हमरा हम पिछड़े माँ का बेटा है, पिछड़ा वोट हमारा है, बोलला की होती। जीत के फिर चल जाए चंदन सिंह। अच्छा चंदन सिंह कौन ची काम कैलखुन? कुछ नहीं। 5 साल होवे वाला। हाँ होवे वाला है। नवादवे में तो जेल रोटवा में जाइए तो इतना कदबा मैंने कि रतिया की गिर गए, आइए रतिया गिर गई बड़ा पिछुल गए तो किनखा बनाए वो अबरी किनखा सांसद के मैंने सभे जितना बैकवर्डवा के नेतवन जकरा चाहते ओकरे न बनेबे। बैकवर्डवे खाली बनते। हाँ तब अबरी हमर राज है तो अबरी बनैते ककर राज है बैकवर्ड के। आओ सुनलियो अनंत सिंह के पत्नी लड़थुन यहाँ से। लड़ला से की होते, अब ओकरा कोई नहीं चाहते। और सूरज भान सिंह के रिश्तेदार में तो चंदन सिंह कुछ नहीं, वो सब कोई अब नहीं। ललन सिंह कोई नहीं, वो सब अब बनतो। अब बैकवर्ड के राज आइले है, अब बैकवर्डवा नहीं समझते तो जैते भीतर। जब इतना फॉरवर्ड करे ले कुल के कर रहे तैयो समझ में नहीं करते तो उपाय की है? यहाँ तो बाहरे वाला जीतो है को चचा। वो तो हम जब बोल रहा हो जो हम नवादा में जलमले नहीं है और जलमते जखने हरा देते। संजय पासवान और भोला सिंह जे जे जीतलो सब तो बाहरे। चंदन सिंह हाँ हाँ कुल तो बाहरे सिंह कुल तो बाहरे तो वहन कर नवादा कोई है ये नहीं। नवादा के रहता तो अखने जेल रोड गोला रोड सब्जी मार्केट जे गंजन है ओकरा से बढ़िया अखने देहतियन में है। के किनखा बने वो खुल के बोलो ना इतना। अब के खड़ा होत की जिनका हम ही की पता है। कौशल यादव है, कौशल यादव के लोगों को भटवा ना है पर हाँ तो राजवल्लभ जी जेलवे में खून के लड़का। हाँ ओकर जगहवा पर कोई अइते नहीं के तो कोई आवे वाला अइबे करते, कोई अइबे करते तो अपन लेकिन ओकर विरोध मैंने ओकरा नहीं चाहते हो। कौशल यादव नहीं चलतो नहीं लक्षण लोगों लक्षण नहीं है उनकर मलकिनिये खड़ा हो जते तो मलकिनिया होले चाहे वो रहे दोनों ते के है, दोनों दू है। आई राजवल्लभ जी घर से कोई थुन तो हाँ उनकर तो परिवारवा गोतीवा में कोई जे जीत जीते। हम भी तो काम माने अच्छे कर रहे हैं। कुछ करे विधायक बने उनकी पत्नी हाँ तो अबरी की माने जे लायक हखी जे लायक का कामा हो रहा है तो बैकवटवा तो कुल है बुढ़वा होशियार है कहीं बुढ़वा लालू जी बुढ़वा के नजर आ रहे हैं आपको। बैकवटवा जैसे तो लालू जी बैकवटवे ना हखी तो वो तो ऊपर में ओकरा तो बढ़ल कोई अखने अमीन नेते नहीं है उतना वकीली उतना बलिस्टर कोई पढ़बे नहीं की अभी तक। तेजस्वी यादव हत कोची लल्लू सामने कुछ नहीं है, बेटा नहीं है उनके कुछ नहीं। और नीतीश कुमार नीतीश तो है जब भीतर घुन्ना पेट में बात रखते हैं, भीतर घुन्ना है खुल के नहीं बोलते हैं। नहीं वो जने देखो दाब होने घुरा दे केस हो जी तो चाचा ऐसा बोलो नीतीश जी केस कर केस करके की करते जेल जीवे मैंने कि खेबे खींचले आओ राम राज करवे। मोदी जी के बारे में की सोचो? खैर मोदी जी तो कुछ ठीक है आदमी, लेकिन अब की माने कि जनता क्या चाहेगा। कोची काम अच्छा लगो मोदी जी जी है? मोदी जी कौन काम अच्छा लगा आपको? काम वो है गृहस्थवन के जीरी दल के फायदा, मजदूर के जीरी अखने कुल के फ्री गल्ला दे रहा ये सब लेके ओकरा कुल आदमियन चाह रहा आओ की जे सुनो ये काना में जे बोलो है मैंने जनतवन बुढ़वन जे सुनो ये तो वो है ओकरे मने ओकरा भोटवा जे पड़ते वो है लेके गृहस्थवन के खतवा पर पैसवा भेज दे है ओकरे मने कि लेके ओकरा वोटवा पड़तै। मोदी तू दे देबो जी कमल छाप पर? के मोदी जी कमल छाप पर देबो? नहीं। काहे? काहे कि हम ही मने कि देबै हम अपन गरोहवा मने। 92 बरस हो रहे, 92 साल हो गलो। हाँ, 32 के जलम हमरा दाना हो बोलो खेतवा में, जमींदरवा बोलो दाना करो, कुल घोड़ा पर आ बोले कुल खेतन में दाना करके जा। अच्छा, लालू जी से पहले तोहरा की दिक्कत हो बोलो बैकवर्डवा के? बहुत दिक्कत हले, कोर्ट कचहरी ब्लॉक खुलल नया, कुल बभने तखल के कोई बैकवर्डवा हुजूरी में लगल पैसा दही तो काम होते, ये करही वो करही, तो वो सब। हाँ, तो वो सब तो दूर होले ने, और अपन राज हो गए, अपने चाहिए काम कर ले ही। ललटेने में तो हो है भोटवा ललटेने में दो। हाँ जी देवे नहीं। मोदियो जी के पसंद करो से न दिक्कत हो तो पसंद माने ओकर कामा के नहीं बचेलियो पसंद। कामा जे कलके जे कामा फ्री दे रहा तो ओकरो दमिया माने कि चाह रहा। तो हर दिलवा के बात जाने। हाँ, अपन तो माने हम नहीं देवे ओकरा, मोदी जी के नहीं देवे नहीं, लेकिन कामा ठीक कलखिन। हाँ, कामा माने कि कर रहा तो माने कि जे नेतवा कामा कर रहा ठीक, तो ओकरा गलत कैसे करबै। चल ठीक है, और कुछ बोलबा? नहीं, कौची बोलबो यार। लालू जी कुछ बोले रहते तो की बोलो, सोच लो कि लालू जी सुन रहा। हाँ, हाँ माने एकदम उनके माने हम ले ये उनकर परिवार बाबा के जेल नहीं जा दो तेजस्वी? नहीं, जेल तो एकदम नहीं जाएंगे, और जाएंगे तो पहले बना लेंगे तो जाएंगे। किसको बना लेंगे? वो अपना पत्नी के। नमा याद लो? अरे नामे तो नहीं बने की है नाम? नामा नहीं याद। लालू जी के बेटा की नाम है? नहीं तू सब बोलो, इनका बोलो तो भुलान जाही वो। लालू जी के लड़का की नाम है? तेजस्वी यादव की के को हो गलो। उनकर मलकिनी के? हाँ, मलकिनी के देखो की नाम है। नहीं, आप लोग बताइए इनको कि तेजस्वी यादव की पत्नी क्या नाम है, कमेंट में बताइए इनको। और पूरी बातचीत कैसी लगी ये भी बताइए। और फेसबुक वीडियो देख रहे हैं, पेज को लाइक फॉलो नहीं किया कर लीजिए। यूट्यूब वीडियो देख रहे हैं, सब्सक्राइबर नहीं है, घंटी बजा कीजिए। जय भीम, जय भारत।